दक्षिण गोयची विजनरी अर्बन सहकारी क्रेडिट सोसायटीक नवो संजीवन दितले अशें आम आदमी पार्टीन सांगलां। आपाचें सरकार सत्तेत येतकच सरकार ह्या बँकेत पयशे घालतले आनी बँकेची आर्थीक परिस्थिती जाग्यार हाडून लोकांक न्याय दितले, आम आदमी पार्टीन आश्वासन दिलां। आपाचो नुवेचो उमेदवार मारियन गुद्देनो आनी वेन्झी वेगशान विजनरी बँकेच्या घोटाळ्याक हात घातलो। 35,000 परस चड लोकांचे 35 कोटी रुपया बुडल्यात। लोकांनी मंत्री आमदारांचे हुमरे झरयले। बँकेच्या विरोधात कागाळय केली, पूण अजून मेरेन तांकां न्याय मेळूंक ना। पैसे खंय गेल्यात हाची चौकशी करपाक सरकाराक अपयश आयलां। सरकार सत्तेत येयल्यार विजनरी बँकेचो विशय विधानसभेत मांडटले, तशेंच सर्वोच्च न्यायालयांत वचून हो विशय सुटावो करतले अशेंय तांणी सांगलां। As soon as we form the government, we will be raising our voice in the assembly and raising to such an extent that I think nobody will be able to stop us. And I assure you that I will be, we have Wendy here, so many other people who are going to be here, who are going to make a racket in the see if this money is not recovered. We will go to any extreme to start, even go to such an extent that, we go to even the High Court and the Supreme Court to recover your money. आम आदमी पार्टी सगळे विजनरीज जे अकाउंट होल्डर आहे, जे जितले इन्वेस्टर आहे, वी आर गिविंग यू अ गॅरंटी। आम गॅरंटी दिताय, आमचे एमएलए हे कॉन्स्टिट्युएन्सीतले आज निवडून येतले। वी विल फर्स्ट थिंग वी विल पुट अप इन द असेंब्ली that we would want an SIT to be formed. A special investigation team will be formed. Representatives from Ramnagari, Kolva, Majorda आणि लोतोली जे इन्व्हेस्टर आहे ते इन्व्हेस्टरांक घेतले भितर, ब्युरोक्रेट्सांक घातले गव्हर्नमेंटातले आणि एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम आम्ही तयार करून घातले। तेच भायर जितलो जो लीगल सपोर्ट हा तितलोय लीगल सपोर्ट आम आदमी पार्टी बॅकअप करतली। आम आदमी पार्टी विल डू ऑल द रिक्वायर्ड लीगल डॉक्युमेंटेशन टू सपोर्ट। आज सोन आम चालू करतले। इलेक्शन जाल मुडरी जिकील मुडरी SIT फॉर्म जातली थ्रू द गव्हर्नमेंट। लीगल सपोर्ट जो बॅकअप हा फ्रॉम टुडे ऑनवर्ड्स वी विल सपोर्ट द विजनरीज विथ ऑल द नो हाउ ऑफ लीगल बॅकअप टू फाइट दिस बॅटल अँड टेक इट अहेड। दुसरी गजाल म्हणटा तें व्हॉट इज द मिनिंग ऑफ अ गव्हर्नमेंट। इकॉनॉमिक्स म्हणटा तें स्टेटीक कळो जाय। जरी तरी आम आदमी पार्टीक इतले जरी तरी विजन आहा जाल्यार मुखार म्हाका सदां आम आदमी पार्टी विल टेक वन स्टेप अहेड एंड वी विल बेल आउट दिस बैंक, which means we will inject the money, the state will inject money into this corporation and put up a formula of bailing it out. This is what is needed, the need of the hour. आम आदमी पार्टी के गव्हर्नमेंट फॉर्म जाल मुटरी आम्ही हे बँक आणि एसोली आणि जी जायती गोंयची बँक आहे, जे गोंयचे इन्व्हेस्टर जे लोकांनी आम आदमीन हिंगाचे जे कोण इन्व्हेस्ट केलोय, आम्ही थ्रू द स्टेट मेकॅनिझम थ्रू द RBI rules we will go and bail out these banks. गोवा 365 खातीर मडगांवच्यान रमेश नायक रावत।